अरे माई पातर पातर पियावा के दम। का हो मने बाप के नाम साग पात बेटी के नाम परोर दास उहे हाल बा नाराई चलो खेत में चलो। अच्छा खेत में जाई गोर बनी कड़िया हो जाम हम ना जानत मार कह जे गोल बारू आ सुनो जवान मत करो ठीक बानू ना ते एको हाथ नीचे ना गिरी मार के मुंह चिवड़ा कर मार के चटकरा मारा मारा से बराबर हो जी मुंह के हाली कितना चटकन मारला तब जितना मन उतना मारला हमर बाबूजी 5 लाख तो हेच दे चलो बे जवान खेत में ना जानत। चलो बे जवान सुन 11 बजे खेत में टाइम से खाना लेके आ जी है बुझले कय बजे? ठीक बा। 11 बजे टाइम से खेत में खाना लेके आ जी है ना तो अपन हाल बुझ लिए क्या करे मैम तो ठीक बजाई हां मैं कइले बारी खाना ठूसी है लेके तो आएम खाना खेतवा में लेकिन चाहबा कि खाना के बहाने हम खेत में काम करेम ठेंगा ना काम करेम करवइह तू हमरा से। कहिया ले घुमाइते गाड़ी सफारिया में कि हमरा घरे गाड़ी साले जी क्या हाल बा? ठीक है बैठी तब कैसे कैसे आई नी? अरे सोचनी है सन हमने के आए रहने से यही जी बगल में बिशुलपुर है भोई से किने करल सच तो सोचनी है कि जाके अब इतना लगे सरुआइन बारी आ लगे जाके भेंट ना करे मैं चल जाए हां तो खिसिया ना जाई तू खिसिया हैं अपना दीदी के कंप्लेन क के कहतू कि जिया जी आई रहनी हो आप भेंटो करे ना होनी हो खिसिया ना जी ढंग का कहता तू कुछ ना जी अच्छा बैठी लो हम नाश्ता पानी लेके आवत नहीं ठीक अरे सुनी ना महाराज रौरा के देखला के बाद नाश्ता कहाँ करे के मन करेला सोचनी है कि आइल बानी तो तनी बतिया लेती रौरा से बैठी बतियावल जब नाश्ता पानी छोड़ी ना नाश्ता तो जाके घर हम कॉले कब लेकिन एगो बात सही कहत नहीं जीजा जी रउआ ना आवती नु तो हम दीदिया से 1000 गो कंप्लेन हां तो खिसाई तनु खिसियाइए जैती की हम कहनी हो कि खिसिया जई तू वही से सोचनी है कि चलो पहले सरुआइन से भेंट कॉल ढेर दिन भले 10-15 दिन भइल रहल वहिला ना ना सोचनी है कि चल के भेंट कॉल लिया ऐसे हमको मन ना लागत रहल। हां तो सारू भाई कहाँ बा लोगो तो देखो खेत में गइल खेत में गइल बारे हां तब तो ठीक बा करे हां तब तो ठीक बा बैठ के बतियावल जा तो 11-12 बजे से पहले वही ना का ना बाक शाम के आवलन 3 बजे ले शाम की तब तो ठीक बा बाकी एबरा बड़ा तेज घाम बा कहीं 12 बजे ले आ सकत रह। हां आजे कोनो बात नहीं के अभी तो ढेर टाइम बा बैठ के बतियावल जा नाश्ता पानी छोड़ो तो खाना लिया देता नहीं। अरे खाना छोड़ा ना हम तो सोचता नहीं इतना सुंदर मेहरारू अगर तू हमारा मिलर होतू तो कितना खुशी के बात रही ताकि हम रानी बना के रखती हूँ। हां हमर बहिनिया खराब बिया अरे खराब नोई खे बाकी तोबू तारा खाने में की तब का कहे के चाहत है ओहे का चाहता नहीं कि इतना सुंदर साली हो गया तो मन कर लगे रोज रोज आके यही चीज रोहती एगो काम करी रहिए जाइए यही जा रो अगर तो मन बाकी रोहिए जाती बाकी अब का हमको वही 100 रुपया न किसी आ जाए नानू खिसे ना उनका के मना ले हंसत का बनी माने रो जाई तो ओहे का आखिर एक मतलब दिन पर 2 दिन पर वही पे करे नहीं महाराज सर यही रहो ओहे का मतलब तू मन के का किसी आता नहीं का जी ना बाजी जी मजाक करता नहीं हम खिसियाता नहीं देखो हंसी के बात ई बानू कि कोहे का मतलब कि मन में जो हमारा बतिया रहता है ओकरा कोहे तनी वही सनू जो बावे नहीं तब चला बनी ओकरा के देख लेवे दिनु तो 2-3 साल एज हमर कम हो जाला उम्र कम हो जाला बहुत अच्छी चीज है दिन पर दिन जवान का है। हां तब का सोचता ताई नु कि पहले सहारा में मेला घुमाई रोकरा के ले चल के छापा रही सच ओ जी पूरा खर्चा हमार रही ओह नो का है एवं करता रे हाथ में एगो अरे भैया तू ना बतिया चल नते का बहुत मजा आता बा हाँ। देख के तोरा मजा आवा हां यो तारा ते तो ओह नो अब फेर आ गइल बा हनु 10 दिन पहिले आइल लई आई फेर साला टपक गइल बा अच्छा बहुत सारे काजी प्रणाम खुश रही काजी सारू भाई क्या हाल बा ठीक बा का पैसा तू तू लेके आई बैठे अच्छा काजी कैसे कैसे आवे के भइल अरे सोचनी हन हां कि बगले के गांव में बिशुलपुर हां आए रहनी सब भैंस देख
अच्छा रुपया पार कुछ अगर बेसिए बढ़ गइल बा ना भैंस के कोई बिक्री बढ़ गइल बा अरे वो गाय भैंस से नहीं खूब मिलता रे से घरी का ना एने कर गोइया नी हां अब भैंसिया तनी सुधा हो वही तरह से ले जाए ऐसा हमनी के संजोग मिल गइल बा कि बराबर एगो गाय भैंस के नहीं आया तनिका हां ऐसा मिल के नहीं आया तनी अरे खिसिया ना ना ए मार तो संजोग का महाराज केकर सारी मतलब प्रेम रहला महाराज जोन प्रेम हमनी के बा और वो बराबर 4 दिन 5 दिन पर माने आइए जाता नहीं जानता नहीं जानता नहीं कुछ नाश्ता उस्ता करे लो यहाँ के ना नाश्ता हो तो पेट भरल बा जानता मतलब नहीं पानी पी ली महाराज अरे पी लिया जानता नहीं हाँ 1 किलोमीटर घर से दूरी पर आई रही अच्छा अच्छा गैया किने हाँ भैंसिया किने भैंसिया की आ मान ले कि ना होती तो ई दीदिया लगे फोन करके खिसिया जोइती हाँ, रोज बतियावल लो। कहती कि जीजा जी आई रही यहाँ घरे ना आई और ना आयो यही से हमरा आवे के नु पड़ल हो ना ठीक ए महाराज ओइला गइला से प्रेम बढ़ेला महाराज और रउआ नु हमनी से बहुत लगाव बा का हो हाँ। लगाव बा कि नहीं यहाँ के तनी बेसी लगाव बा यहाँ के लगाव तो बढ़ले बा हां हां ए जिया जी तो 2 घंटा आइला हो गल रुके हम खाना खियाई अरे कहत ना कि पेट भरल बा खाना के केतना रोड बैठी ना 2 मिनट का हो माने हमारे 11 बजे खाना लेके खेतवा में आइलू हो बाट जी खाना बांध दनिया पैक को कोई नहीं है जैसे घर से निकलनी है पहले जीजा जी अच्छा अच्छा अरे हम आ गए जीजा जी आ गए बैठ के बतिया चलो रहे ठीक बा जीजा जी के स्वागत करे के चाही एगो काम ना करो तुम जीजा जी के संगवा चल जा घरवा आ दीदी से भेंट क के आ खूब बढ़िया 1 महीना रह के आओ का जी हम मन के बात छीन ले बा हाँ, सही बा कि नहीं? जानता नहीं इनकर दीदी कहत लियो हां कि रोज जाए भैंसिया लेवे नु हां तो हमार बहिन के प्रीति के ले ले हां वही भैंस संगे एहू भैंस के ले ले जैती ओह नो कि भैंसिया के संग संग पिकअपवा के आगे तोहरे के बैठा लेती ड्राइवर के बगल वाला सीटवा पर आ बीच में यहाँ के बैठ जेती आ तू अपना दीदी ए, साली के जी। तू पिकअप पर लोड हो गए तार दीदी कहत रहियो साचो चलो 1 महीना खातिर वही जी चलो आ चाचो बोलावते बारी चलो घूम के आवल आ जाए इनको मन बढ़ले बा जन्नी और औरो मान ली मन बढ़ले बा बात ये तनी कि ना वही पिकअप लेके आवल जाई तो वही पिकअप पर बैठ के चल इनको जाए लोड कर ले काले हां इनको लोड कर ले काले बैठा के लेके चल जाए का हां ना सही बात तैयारी हो कि दीदी से अपना भेंट कोइए ली रहुआ ठीक बा जिया जी ठीक बा भी हम चले और तैयारी रही ठीक। कल सवेरे रही पिकअप लेके हम आए ये हमेशा तैयार रहेली हाँ। मेरे जॉब देखे में रुआ नु हाँ। तो हमेशा ही टाइट पोजीशन में रहे कल सवेरे रही पिकअप लेके आए पीछे भैंस लाद ले आगे साइकिल चला दे पीछे भाई ठीक है रही इनको का संग जाके मत रोता मन के बात छीन ले नहीं। 1 महीना वो ऐसे चल कर रही हम ये चाहत रही हम हमरे के मन के बात हो गई कल लिया के चले के भैंस के संग यो गाय लगा एकदम से ब्रेन लेके चल चले के ठीक बा चलो दीदी के अपना ठीक बा हाँ, हमरो चल। तरी समझ नहीं हां दिल्ली एगो मैडम के फोन आ गइल बा दिल्ली में हाँ हाँ। मैडम के घर के काम बता मैडम कहत तरी हाँ। कि यही जा रह के आ 1-2 महीना के काम बा आ हाँ। काम खत्म कर के रहुआ जाई आ अतना ना मैडम फोन कर तरी या बढ़िया के बात बा मारे घर के काम बा तो का अब बड़ी बड़ी दिल्ली चल जाए बड़ी नु मैडम परेशान कर दिले बड़ी अब बड़ी मैडम हमरा के माने ली हमरा के हां चल जाई रो हिंता के हाँ तो परसों हमरो जाए के बा खेती चल। होइए में जाने खेती के काम तो कल हम लिया के चले तनी तो परसों हम चल जाए ठीक है बा बढ़िया के हम बात। निश्चित 2 महीना रहे अपन हाँ 2-3 महीना आराम से रही तनी घूम फिर लिए तो इनको कोनो दिक्कत ना होई ठीक है हाँ, बा। हाँ, हम तो रंग भारी भइल बनी 1 महीना का 6 महीना जाके रह जाए ना ना भारी के बात नहीं खे बात बा कि मान लो कि मैडम फोन कर तरी कि तनी 2 महीना के हमारा काम बा कह दी तो उनको कामवा कल जरूरी नहीं बा आ मरद के मैडम विदेश रहलन बढ़िया कमालन आए हाँ और जो दिल्ली में जाम तो मैडम में के लग रहा हमका हाँ तो मैडम के घरे में काम बा 2 महीना के काम बा मैडम के घरवा में गोड़ी का लागत तो बा ना तब हम ना जाए लो तो जो तू तहरा का दिक्कत बा रउआ ए में- जी इनके का दिक्कत बा उसे ये बताएं जिया जी कि जाके मैडम लगे घर में उनका काम करी है और उनके घर में रही है रूमो लेके ना रही है उनका काम छोड़ दियो अकेले अरे तो का हो जाएगी ना ना रउआ अपना घरे जाई काहे साली जी काहे रो पोल्ट्री खाता रही जो पे तो कोने चले के बा। ना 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 जिया जी हम ना जान बताई ना ई जाके मैडमो से सेटिंग कर ली है बियाह कर ली है तो जिंदगी भर हम रउआ घरे ना नु रहे जा ई का जी ना रउआ जाई हमरा रउआ से दिन बेरा नहीं खे जाए वाला इनके से दिन बेरा जाई रउआ अपना घरे जाई हम इनका कभी ना जाए दे
ये नहीं तो अरे अबे कोनी आगे जाएम का आ दीदी राव किसी आ जोइए जाए दी खिसियाए दिया भाई खिसियाए तो जिंदगी भर दीदी अपना घर रखी अरे महाराज अरे बा ले जाई अरे महाराज जात कहाँ भाई तो हमारे के भागा वो तारी तो पोलोट बोली साफ ना ना ये बोलते जी, हैं का है किसी आ तारी ठीक है बा वो घर जाए तब ए ननु उठा के जिया जी केंगो ए, अरे साले भाई की मत सा- में से अरे मत साफ उठाओ जाए ए मत उठाओ साले भाई के जाए रहुआ रहुआ घर जाए नु आई जाके मैडम से सेटिंग कर ली हां तो हमरा के राख ला लेम ठीक नु रहुआ जाइए अपना अरे मारा साफ और किसी आ गोनी नहीं ना जाए रहुआ जाए लो ना इतना जीजा जी के भगा देली बताओ काहे भगा देली हो ए भगाई ना हमरा जिया जी के संग रहे के बा उनके संग हमरा जिंदगी जाए अच्छा जीजा जी के नाम भगावल देला बेइज्जती न होई उनका जाए दी उनकर चाले हुए बा रहुआ हाथ से बेहाथ हो जान तो हम कहां जाए अरे हम कहाँ से बिहार में था हम तो तोरा लग है रात ऐसा उनकर कुकुर का आदत हो गल बा कुकुर 2 दिन हुआ। तक है ही ही चला है पतंग चाटे चला होता रहा अरे तो का हो तार जीजा जी हो ना गाय भैंस के बिजनेस करता है व्यापारी हो गाय भैंस के तो सगा नहीं मिलत हम सब पूछत हैं कहा से चलो खाना खा जाओ